जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। बहुत खुशी कर बात हेके कि आइज हमनी तेतरा टोली, भड़गांव, भरनो और गुमला में हमनी आइज सरना झंडा गड़ते हुए आज यहाँ पर पहुँचली और लगातार प्रचार प्रसार और लगातार झंडा मने गड़ते जा लागल ही। आइज हमारे जो अनिता उराँव हो, ये एखन लगातार दोनों हमनी इस एरिया में झंडा गाड़ी करत ही और बहुत सुख सुविधा मिले लागल हो। तो जैसे ये मइय्याँ रहो, एकरो करीब करीब दवाई बिरो कराले भी ठीक नहीं होवत रहो। तो ये मइय्याँ भी आइज आलो है। तोर नाम बताओ मइय्याँ। एतवारी। एतवारी उराँव का, ये तोर गाँव का नाम बताओ। करकरी। करकरी गाँव का रहो, इहो बहुत सारा आड़ बाड़ होई चलत रहो, दवाई बिरो कराले से भी ठीक नहीं होवत रहो, लेकिन ये देख बिल्कुल से स्वस्थ हो और बहुत ही अच्छा हो। और कभी-कभी रात के गड़बड़ सड़बड़ हो जाला, लेकिन अभी शांत से रहो ला का? ठीक से रहो ना का? हाँ, अब थोड़ा शांत से रही। शांत से रहे, है ना? तो जेकर घर में आलिया है, हमारे कर्मी बहन हो, और अपन परिचय दे के बताए मइय्याँ कि सरना माय तोके का का बोललो और का का तोके बोलवात हो और किस तरह से आज झंडा गाड़ी होवत हो और का का तो बाहर काम करत रहे, से पूरा चीज के बताओ। जय सरना। जय धरम। मोर जो सौंसे जिया ती होरमारिन जय धरम, जय धरम। नीन तेंगा बेटी, एकासे बरचन, निंग्है गुसन बरचन बेटी, एंग्है गुसन बरचा, एन अगहन पूस बएन, तो आ लेखेम, एंग्है दसरा ती पीछे, अब दिवाली ती आगे, एंग्है गुसन ककड़ो गही रूप नू आयो बरचा, एकदम डेरा गुसन, चाली गुसन बरचा, खैका नू ककड़ो बरचा, तो एन एन्दरा ककड़ो हिके बाचन, तो और अदिन, और एन्देर हूँ मल नंजन, तो बाद नू, 2 हफ्ता गही बाद नू एंग्है गुसन आयो बरचा, बरचा, और एंगन अम्बे तुन्दा गे सपना गही रूप नू अमा गे अम्बे तुन्दा बाचा, तो एन सपना गही रोज, रोज सपना एन बार की एन लजरआ, लजरआ, होरमय काम नना केरय, आ बारी एन अम्बे तुन्दियन होरमय कालिय हो लाजे, लाजे, तले एन तीसरा हफ्ता नू एंगन सवार चिच्चा, आयो, एन हिकेन बेटी, चाला आयो हिके बेटी, निंग्है गुसन बरचन एन, बाचा, और एंगन सेवा ननय बेटी, निंगा सुख शांति ख़क्खरो बेटी, नीन बहुत, बहुत नीन के हनी नू रअदी बेटी, लंगिन सेवा नंजन, निंगन बाचन एन, का एंग्है गुसन बरओ, इकलम बरओ बाचा बेटी, लेकिन मला बरचा, उन्दरा के चाला मा कालिया बेटी, लेकिन निंग्है जिया काया नू बेटी, इनिम बरचन निंग्है गुसन दया ननर की निंग्है गुसन कोरचन बेटी, इनिम कोरचन, बार की एंगन आयो सवाल चिच्चा, जवाब चिच्चा, और एकदम बालिया आधा माखा चोआ लेयान, और चोआय बेटी, नाद बरचा बेटी, एकदम हटबाय, एकदम हटबाय बालिया। तो आयोन मेंजान एन, एन आयोन बेचान, हनी जरम ता आयोन मेंजान एन। तो आद बाचा कि एंगन, ए नीन अम्मे चिके, आ बारी नीन सवाल जवाब ननके आयोन, आयो हिकदी का नाद मुदा हिकदी बार की, हन अन्नेम बार बा, एन अम्मे चिआलियन, बिफे उल्ला, रोज, रोज ननय बेटी एंगन, रोज नामे ननय बेटी, बालिया रोज। नीन, निंगन एन दया ननर की बेटी, नीन इकला हूँ चाला मा किरकी, और नीन एन्दरा हूँ चाला गही उन्दला किम नीन नाम मा नंजकी बेटी, लेकिन निंग्है जिया काया नू, एन निंग्है तपलिक एरा की बेटी, निंग्है गुसन एन बरओन बेटी, निंगा सुखे चिआ गे बेटी, एन बरचन, नीन सेवा ननय बार की एंग्है गुसन बरचा, आयो बरचा एंगन, एकदम 2 से 3 महीना दिन बरचा, लेकिन अउला एकदम एंगा गे, एकदम हुरमिन आहड़ा इंजोन, एकदम, एकदम इर्तका आहड़ा इंजोन, एंगा मोखा मा चिच्चा, अम्बय मोखय बेटी, अम्बय मोखय बालगी, और बाचा एंगन मोखा, एन इर्तियान अदिन मोखा मा चिच्चा, एकदम मोखा मा चिआलिया, एकदम एंगन सेवा ननय बेटी, एन एकासे रएन, एन सादा रएन बेटी, अन्नेम निंगन कमओन, बार की एंगन आयो, एकदम अरखी झरन, एकदम तरकोटी ननके बेटी, साफ से रअय, साफ से रअय, तो बाचा एंगन आयो, बाचा ख़ने एन बाचन, ए आयो, एन झरा गा चिओन आयो, एम्है पुरखा पतिन ता, पुरखा पतिन ता आला गे, एम्है गुसन चिअनय, झरा चिअनय, झरा चिअनय बाचा, बाचन ख़ने, चिके बेटी अदिन एन मना मा ननोन बेटी, लेकिन चूल्हन ती तरकोटी ननर की नीन पहिलेन ता पुरखा पति गे नीम चिके, चिके बेटी अदिन मना मा ननोन बाचा एंगन आयो, ख़ने एन अन्नेम नंजन, अन्नेम ननेन, अन्नेम ननोन बार की, हाँ आयो, एन तब खोसे रहे। तो एन मला, नीन एन्दरा हिकदे, एन अंधा मनवा रएन आयो, एन बल्लेन, एन्देर ननोन, निंगा हुरमी शक्ति बुद्धि चिओन बेटी, एन एंगन सेवा ननय बेटी, बुद्धि चिओन बेटी निंगा गे, एन एकदम निंग्है बहुत दीपक नू बरादी, निंग्है गुसन बरई, निंग्है गुसन नाद मुदे बरई, हिसंगा तरु तैनय बेटी, आलय हिसंगा तरु तैनय बेटी, ई भाठा कम्बी, भाठा कम्बी बअनय बेटी, लेकिन निंग्है गुसन इवंदा कमबादी, लेकिन निंग्है गुसन रुपया पैसा मा रई, मला रई बेटी, एकदम, एकदम शैतान, एकदम निंग्है सांस बरकत हुरमिन ले होचकी रई बेटी, नीन एन्ने ननोन, एन्ने ननोन बार की नीन सोचदी, लेकिन नीन नना बुलदी, बार की, बार की एंगन आवाज चिच्चा आयो, तो से निंग्है एंग्है सही नू सांस बरकत गे मल्ला, एकदम मा रहचा, एकदम एकदम कमबा के ओन्द्रा लियन, आठे रोज नू एंग्है पैसा, 15 रोज नू एकसन कालिया देखे पता मा लगचल रआलिया। और एंग्है आयो बाचा, निंग्है दुखे रई बेटी, निंग्है, एंग्है अथी, धौत बेमारी रहचा, एंग्है बेमारी रहचा, तो दवाई एन 300 गही भाटा तरा होचकन, होचकन और एन होचकन और मोखा लियन, मोखा लियन, अन्नु हूँ बेस मा मनालिया, अन्नु हूँ बेस मा मंजा। तो आयो एंगन आवाज चिच्चा, बेटी नीन दवाई अम्बय मोखय, आ दवाई अम्बय मोखय, निंग्है एन अपने कंट्रोल ननोन बेटी, एंगन सेवा ननय, एकदम बंद मनो बेटी निंग्है, निंग्है बेमारी एकदम छुटबोन बेटी, एंगन बाचा आयो। और सही नू, सही नू आवाज चिच्चा, और एकासे आवाज चिच्चा, एकासे आयो नीन खेडमुली नू, एन आय दिघी खेडमुली नू बरचा, अन्नेम एंग्है सही नू एकदम चिच्चा, एकदम चिच्चा, एकदम सही नंजा एंग्है बेमारिन, सही नंजा। से ले चाला आयोन जरूर विश्वास नने, जरूर नने, एकदम सेवा नने, बरओ तो जरूर सेवा नने, एकदम आयो सच्चाई हिके एम्है, एम्है चाला टोंका सच्चाई हिके, कुँड़ुख़य गही चाला टोंका दिम हिके बेटी, एकसन कालोर नम्है कुँड़ुख़र एकसन कालोर, मस्जिद कालोर का मंदिर कालोर, एकसन हूँ काला पोल्लोर, उंदा उल्ला कालोर, एकसन कालोर कुँड़ुख़र, एकसन कालोर, एकसन हूँ मला बेटी, एंग्है गुसन हूँ बरओर बेटी, एंग्है गुसन हूँ बरओर, कुँड़ुख़य आलय, एन होरमारिन ओन मुट्ठी लियन, मोखा लियन, अन्नु हूँ बेस मा मनालिया, अन्नु हूँ बेस मा मंजा। तो आयो एंगन आवाज चिच्चा, बेटी नीन दवाई अम्बय मोखय, आ दवाई अम्बय मोखय, निंग्है एन अपने कंट्रोल ननोन बेटी, एंगन सेवा ननय, एकदम बंद मनो बेटी निंग्है, निंग्है बेमारी एकदम छुटबोन बेटी, एंगन बाचा आयो। और सही नू, सही नू आवाज चिच्चा, और एकासे आवाज चिच्चा, एकासे आयो नीन खेडमुली नू, एन आय दिघी खेडमुली नू बरचा, अन्नेम एंग्है सही नू एकदम चिच्चा, एकदम चिच्चा, एकदम सही नंजा एंग्है बेमारिन, सही नंजा। से ले चाला आयोन जरूर विश्वास नने, जरूर नने, एकदम सेवा नने, बरओ तो जरूर सेवा नने, एकदम आयो सच्चाई हिके एम्है, एम्है चाला टोंका सच्चाई हिके, कुँड़ुख़य गही चाला टोंका दिम हिके बेटी, एकसन कालोर नम्है कुँड़ुख़र एकसन कालोर, मस्जिद कालोर का मंदिर कालोर, एकसन हूँ काला पोल्लोर, उंदा उल्ला कालोर, एकसन कालोर कुँड़ुख़र, एकसन कालोर, एकसन हूँ मला बेटी, एंग्है गुसन हूँ बरओर बेटी, एंग्है गुसन हूँ बरओर, कुँड़ुख़य आलय, एन होरमारिन ओन मुट्ठी नू उइयोन बेटी, उइयोन बअर की एन सोचा लगेन बेटी, होरमाय गही जिया काया नू, जिया काया नू कालोन और कोड़, एन हुरमी गुसन एकदम एड़पा पल्ली नू, एन होरमारिन चुना चुना, चुना चुना कालोन बेटी, एन बाकी बाचा और एकदम आवाज चिच्चा एंगन, भड़गांव धरती नू, नेखय गुसन हूँ मल्लन बेटी, अरगिन काला बेटी निंग्है भड़गांव धरती नू, लेकिन निंग्है गुसन पहली बार एन बरआ लगेन बेटी, एन बरचान बेटी, निंग्है जियन कोरचान बेटी, बाकी एंगन आवाज चिच्चा आयो, एकदम सरना चाला आयोन, एकदम, एकदम विरोध अम्बा नना, एकदम अम्बा नना, सच्चाई गही आयो हिके, सच्चाई गही हिकेन बेटी, इनिम, इनिम कुँड़ुख़य आलय गे हूँ, इनिम चिओन बेटी, होरमाय गे चिओन, शक्ति चिओन, होरमाय गे चिओन बेटी, लेकिन नम्है कुँड़ुख़य आलय एकदम बलनय बेटी, अरखी झरा नू डुबुर करानय, एन होना लियन बेटी, एन होना लियन, नीन होना लक्की बेटी, नीन होना लक्की, खीसे नीन होना लक्की बेटी, और होना लक्की अरखी झरका, लेकिन निंगा ओना मा चिओन बेटी, निंग्है हुरमी लोभ लालच, हुरमिन एन मेटबोन बेटी, और नंचा, एकदम आठे 15 रोज नू एंगन लोभ लालच हुरमिन तरकुटी नंचा, इवंदा आयो गही शक्ति रई, से ले आयो गही शक्तिन एकदम विरोध अम्बा नना, चाला टोंकन एकदम विरोध अम्बा नना, एकदम अम्बा नना, एकदम आयो गही शक्ति हिके, आयो गही शक्ति आयो हिके, एकासे बई आवाज चिई अन्नेम जरूर ननी, ननी एम्है आयो शक्ति आयो हिके, एकदम शक्ति आयो हिके। इन्ना जो झंडा गाड़ी इसन बरचा तदिक बारे नू तेंगय, है ना, झंडा गाड़ी जैसे नामी की अगुवारिन गुट्ठी अदिक बारे नू एन्देर बाचा आयो? आयो बाचा, एंगन, एंगन बाचा 15 दिन मंजा, एन 30 दिन 15, मतलब चाहे ओन महीना, ओन महीना मंजा, ओन महीना के महीना मंजा, उसके बाद बआ लगी, एकदम निंग्है धर्म अगुवस, चितरंजन, चितरंजन सिन नीन बात ननय बेटी, नीन अक्कुन परदेस नू रअदी बेटी, आसिन फोन नंबर बेद्दय, और निंग्है आस गुसन बात ननय, नीन कालोय, अक्कुन अम्बय काला एड़पा बआ लगिया एंगन, अम्बय काला एड़पा, इसानुम रअय बेटी, असन निंगन परेशान ननोर, अक्कुन पुना पुना रअदी, नीन अदी हुरमिन एंगन आवाज चिच्चा, एकदम पुना पुना, पुना पुना रअदी, अक्कुन निंगन परेशान ननोर बेटी नाद मुदय, से एड़पा अम्बय काला अक्कुन इसानुम रअय बाचा एंगन, लेकिन 15 रोज ही बाद नू, ओने मला ओन महीना की बाद नू, एंगन उपास चिच्चा, उपास चिच्चा तो आ बारी एंगन 10 बजे माखा बिड़कर रहचकन, और बिड़रा की खंदरा लिक्कन होले, एकदम चोआय बेटी, चोआय बेटी बआ लगी, हाँ, चोचकन, चोचकन तले, एन बआ लगेन, एन्दरा चिदी आयो जे, चिओन चिओन बादी आयो, एन्दरा चिओय एंगा, एन्दरा चिओय आयो, एन्दरा फल चिओय, चिओन बेटी निंगा, चिओन बेटी, चिओन बेटी भर बाचा, और मा चिच्चा, माखा बीरी मा चिच्चा, और पैरी एन काम नना काला गे, बअर की एन कड़का नंजकन और मंडी ओना गे बरचकन, और आयोन याद नंजकन, याद नंजकन, खड़ा नना मनर की हे चाला आयो, एकदम गलती सलती माफ ननके आयो बाचकन। तो गलती सलती निंगा माफ ननोन बेटी, लेकिन निंगन चिच्चान बेटी, उपास चिच्चान बेटी, एकदम उपास चिच्चान बेटी, निंगा 21 रोज गही उपास चिच्चान बेटी बआ लगी, बआ लगी। तो ए चाला आयो, एन अक्कुन परदेस नू रअयन, उपास पइया चिओय होले एकासे ननोन आयो, काम नना गे शक्ति ख़क्खरो बआ लगेन एन। ख़ने बआ लगी, मला बेटी, निंगा शक्ति हुरमी ख़क्खरो बेटी, एन निंगा कुल उड़ो बेटी, एन कुड़तोन बेटी, एकदम अमके ओना मंडी अमके दुखी बाचा। अन्नु हूँ, एम आयो, एन ओनोन बाचन, ख़ने बआ लगी, ओन सांझ ओनके बेटी, माखा बेरी मंडी ओनके, और पैरी एकदम भैरुल्ला अन्नेम रहचा के, मला, ओन्टे केला और ओन्टे सेव एंगा चिच्चा मोख़ा गे, अदिन मोख़ा लिक्कन, इकला मोख़ा लिक्कन, इकला मला, लेकिन बिफे उल्ला गा एकदम सिड़िप, अम्मे छाहिट निंगा, अम्मे भर, अम्मे ओना मा चिओन बाचा, और मा ओंडकन, ओंडा, ओन, एकस दुनो, ओन, उन्दुल, उन्दुल ओंडकन एन अम्मे, उन्दुल ओंडका रअदन जबरे, होले सांझ बेकी एंगा सवारी चिच्चा, नीन अम्मे ओंडकी बेटी, नीन अम्मे ओंडकी बेटी बाचा, ख़ने ओंडअन आयो, मुरुक ओन्ना लगिया, नीन जब से मना नंजकी तो एन्देर गे एंगा ओंडका लगिया अन्ती बअर की, एन ओंडअन बाचन, ख़ने, अच्छा, गलती से दिन माफ ननोन बेटी बाचा, तो, आयो, एंगन बाचा, जय धरम। माफ नंजा बेटी, जय धरम। तो ई धरम बहिन करमी उराँव बाहरी प्रदेश तरा काम नना केरकी रहचा। अस्तिक लेम इदिगे आवाज ख़क्खरा और आवाज के अनुसार एंगन फोन नंजा और असन इदिगे उपवास, असन उपवास ख़क्खरा। उपवास ख़क्खरका के बाद नू एंग्है नंबर बिद्दिया, अदिगे बाद नू फोन नंजा, अदिगे बाद नू इदिगे लग्गिया कि मला दादा से ख़ेक्खा गने में, एड़पा नुम कालर की उपवास तोड़ोन बाचन। हाँ, अन्नेम बाचा एंगन। आस गही ख़ेक्खा तुर निंग्है उपास तोड़रओ बेटी बाचा। तो एन्ने लेखा चाला आयो इन्ना बेद्दा लक्की रई। तो निमा गे होरमार गे अख़ना रई कि इन्ना नमा गे सत गही और अच्छाई गही रस्ता नू नमा गे एका गे बड़ा सहज तरीका से एन इन्ना बिना लड़ाई, झगड़ा, विवाद ना मल नन्ते हुए बहुत ही सुंदर तरीका से एम अक्कुन, मतलब समाजन ख़ोंड़आ लक्कदम और समाज ता आलारिन ओन्द्रआ लक्कदम और बरआ लक्कनर और चाला आयो खुद तेंगा लगी रस्तन और आद खुद, मतलब आइन गरी जिया नू काया नू कालर की एकासे नन्ना ची मना नू पूरा तेंगा लगी, है ना? जय सरना। जय सरना।